नागाय नमः ओम अनंतनागाय नमः ओम वासुकीनागाय नमः ओम तक्षकनागाय नमः ओम कर्कोटकनागाय नमः ओम पद्मनागाय नमः महापद्मनागाय नमः शंखनागाय नमः अष्टमनागदेवतास्वरूपस्य महासुब्रह्मण्यस्वामिने नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षत पूजां समर्पयामि परिमलधूपं सम्राजं च विराजं च अभिश्रीर्याजनो गृहे लक्ष्मीराष्ट्रस्य यामकेतयामासकं सृजामति हिरण्यपात्रं मदोः पूर्णं ददाति मधव्योसानेति एकदा ब्रह्मवहरति एकदैव यजमान आयुष्टेजो दधाति श्रीरस्तु सन्मङ्गलानि भवन्तु नित्यश्रीरस्तु नित्यमङ्गलानि भवन्तु पराज भगवानुकी जय सहकुटुम्बस्य सभान्दवस्य सरक्षकस्य आयुर्देहि यशोदेहि श्रियं सौख्यं च देहि मे मम पुत्रान् प्रपौत्रान् प्रपौत्र अंश्च देहि मे